कोरबा के बांकीमोंगरा गजरा म कटघोरा विधायक पुरुषोत्तम कंवर 10 लाख के भवन के भूमि पूजन करिस, जेमा मुख्य अतिथि पुरुषोत्तम कंवर, कटघोरा विधानसभा के विधायक मौजूद रहिन। संग म कांग्रेस के जनप्रतिनिधि अउ कार्यकर्ता, आम जनता मन मौजूद रहिन। संग म गुरु घासीदास जयंती के अवसर म सतनामी कल्याण समिति गजरा के द्वारा भंडारा के कार्यक्रम करे गए रहिस, उहां भी शामिल होके बाबा के पूजा अर्चना करिस। जैसे कि कटघोरा विधानसभा जो है, कांग्रेस के गढ़ माने जाते हैं। अभी तक कांग्रेस के सरकार यहाँ नहीं बैठ पा रहिस हे, लेकिन अभी आप मन के कांग्रेस के सरकार बैठे है। बांकीमोंगरा मूलभूत सुविधा के लिए अगर देखा जाए तो गार्डन, स्टेडियम, मंगल भवन और बड़ा हॉस्पिटल के मांग है। का आप मन के कार्यकाल में एमा कुछ प्राप्त हो पाही? यहाँ के सबले जब जरूरी मांग रहिस हे, जो मोला नजर आए कि जब भी मैं बांकीमोंगरा आऊँ तो रोड की दशा बहुत खराब रहिस हे। तो सबले पहली हमन कोरबा के जीएम ला बात करेन, तो चिट्ठी लिखेन, तो सबले पहली यहाँ रोड बनिस हे। जिहाँ पानी के दिक्कत रहिस हे, वो पानी के दिक्कत दूर होइस हे। अब जिहाँ बतात हा कि गार्डन के मांग है, मंगल भवन के मांग है, वो मांग ला हमन आयुक्त कर बात करके चर्चा करबो, वो मांग ला खिलाफ।